हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, हमर जोन लगातार हमर पहुना मन आवत हावय, वो पहुना में आज हमर बीच पहुना के रूप में आए हावय छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध अभिनेता लोकेश देवांगन जी। तो लोकेश देवांगन जी, सबले पहली आपके हमर ये कार्यक्रम में स्वागत है, अभिनंदन है, जय जोहार। जोहार। सबसे पहले तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोला आज भी याद करथो और आप मन के दर्शक के प्यार और आप मन के प्यार, आप मन मोला यहाँ बुलाथो। सबसे पहले बहुत बहुत दिल से धन्यवाद। मैं अतना काबिल तो नहीं हों कि, लेकिन अब आप मन प्यार देथो, तेला ईश्वर के आशीर्वाद समझ के मैं स्वीकार लेथों। तो बहुत बहुत धन्यवाद, मोला आज भी याद करथो, प्यार करथो। अब ऐसे है लोकेश जी, खोजत खोजत में आज आप मन मिले हो। हम तो बड़ दिन के हमर संगवारी मन कहत रहिन है कि लोकेश देवांगन जी ला आप अपन शो में लाओ करके। तो काली अब बढ़िया सुग्घर गोठ बात हो गया, आप हमर शो में आए हो, हमन ला भी बहुत बढ़िया लगत है, हमर संगवारी मन जेन मन देखत होही, ओमन ला भी बहुत बढ़िया लगत होही। तो ऐसे है कि लोकेश देवांगन एक कलाकार और एक अभिनेता के रूप में जब आइस, तो वो ओकर पीछे कुछ ना कुछ एक संघर्ष रहिथे, एक शुरुआत रहिथे। तो आपके अभिनय के क्षेत्र में आना कैसे होइस? हर चीज़ ना, जैसे मोर अभिनय के ना शुरुआत ऐसे होइस कि कंपाउंड इफेक्ट। कंपाउंड इफेक्ट मतलब छोटे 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 घटना से एक दिन एक बड़े घटना के का होथे, उदय होथे। तो मोरो जिंदगी में वैसे रहिस हे, बचपन मोर बड़ा ही विपरीत परिस्थिति में गुजरे रहिस हे। और अतना विपरीत परिस्थिति में गुजरे रहिस कि पैसा के महत्व एक चीज सिखा दे रहिस हे कि भैया जब तक पैसा नहीं है जिंदगी में कोई महत्व नहीं है। तब पढ़ाई में बहुत होशियार रहे हों, लेकिन तभो ले का होइस कि मोर अंदर से इच्छा लगे कि कुछ पढ़ाई में अतना होशियार रहे हों कि पढ़ाई करके मैं नौकरी चाहे तो कोशिश करके प्राप्त कर सकत रहे हों, लेकिन फिर भी मैं पढ़ाई करे के बाद नौकरी नहीं करके का सोचों कि मोर अंदर में ना कलाकारी है, तो चलो कुछ कलाकारी करहूँ। और एकर शुरुआत होइस मोर नवोदय विद्यालय से। माना कि मैं नवोदय विद्यालय में पढ़ाई करे हों, वहाँ हर शनिवार के ना का होय, बाल सभा होय। शनिवार के बाल सभा होय, तो वहाँ मोला हर शनिवार के कुछ ना कुछ जाके परफॉर्म करे ल पड़े। और जब परफॉर्म करों तो धीरे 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 अंदर के कलाकार ह निखरत गिस। और जैसे बाहर आयों, तो जैसे बाहर आयों, यहाँ भी मैं कॉलेज वॉलेज करते रहों कि दीपक चंद्राकर जी ह मोला अपन पिक्चर बर, लोरिक चंदा पिक्चर बर बुलाइस। कब के बात है? अब साल तो याद करना थोड़ा कठिन हरे, कारण कि बहुत लंबा समय हो गए। अच्छा, मतलब लेकिन 10, 15, 20 साल पहले। 20 साल पहले की बात है, जब नया नया मैं एकदम यंग रहे हों, ठीक है। तो दीपक चंद्राकर जी ना कैसे बुलाइस, मोर वो समय ना एक दूरदर्शन में गाना करे रहे हों। अचानक से वो गाना किस्मत से मिले रहिस हे, सुबह सुबह फोन आथे कि अभी गाना करना है, करबे का? मैं कहूँ कर लूँ। और दूरदर्शन में गाना करे और किस्मत से वो गाना वहाँ बहुत हिट हो गए दूरदर्शन में। हर बुधवार के पहले दूरदर्शन में गाना आय ना शाम के, तेमे वो चले लग गए। ओला देख के दीपक चंद्राकर जी मोला कॉल करिस कि यार हम एक पिक्चर बनाथन, तेहा करबे का? मैं कहूँ आ जात हूँ। और वो पिक्चर के शुरुआत रहिस लोरिक चंदा के। और लोरिक चंदा के जब शुरुआत होइस, त पहली मैं बहुत दुबला पतला रहे हों, तो मन किहिस कि भैया तोला थोड़ा सा एक्सरसाइज करके थोड़ा सा ठीक होना है। और वहीं से फिर मोर धीरे धीरे अभिनय के शुरुआत होत गिस और धीरे धीरे काम बनत गिस। बढ़िया है। तो वो जोन गाना है, जोन पहला गाना है, पहला ला त कोनो भुलाए नहीं चाहे, पहला प्यार रहे या पहला बुता रहे, तो वो जोन आपके दूरदर्शन के पहला गाना के वो बोल वगैरह आप ला सुरता होही लोकेश जी? अब मैं हाँ दर्शक मन से भी माफी चाहूँ, आपसे भी माफी चाहूँ। वो दूरदर्शन में आए और दूरदर्शन वो समय हमन कम में देखत रहेन। रहिस वो समय दूरदर्शन ही, लेकिन तभो ले कम देख पान, काबर कि जे समय आए वो समय मोर पढ़ाई के समय रहे। शाम के जब आए तो मैं पढ़ाई करत रहूँ या कहीं वो समय थिएटर भी करूँ, तो थिएटर करे बर चल दे रहूँ, तो वो गाना ल मैं दोबारा देख नहीं पाया। अच्छा, थिएटर से आप जुड़े रहे हो? हाँ, हाँ, थिएटर में, फिर थिएटर में नाटक वगैरह करे हो? बहुत अकन नाटक करे हों। अनुभव शेयर करो। बहुत अकन नाटक करे हों। हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध, मतलब विख्यात डायरेक्टर हरे मिर्जा मसूद सर हरे, तेकर सानिध्य में, उनकर डायरेक्शन में मैं बड़ अकन नाटक करे हों। उनकर मन साथ में है एनएसडी के कई सारा शिविर अटेंड करे हों, दिल्ली में जाके एनएसडी में भी परफॉर्म करे हों और हमर नाटक ला बड़ा अवार्ड वार्ड घलोक मिले रहिस और लगभग 2.5-3 साल तक मैं बहुत नाटक करे रहे हों। बढ़िया है, बढ़िया है। एल्बम में भी काफ़ी आप ला काम मिलिस, एक कहना चाहिए कि हैंडसम हीरो, काफ़ी सारा बोलिस। वैसे हैंडसम आप भी अभी भी लगत हो आप मन, हैं? आप बोलत रहे हो कि वो समय के बात है जब मैं यंग रहे हूँ करके, तो यंग तो अभी भी लगत हो। धन्यवाद। अब हम हाँ चाहबो कि अइसने लगातार आपके काम चलत रहे। एल्बम में कतेक अकन आप काम करे हो? एक एल्बम से आप ला बहुत ज़्यादा लोकप्रियता मिलिस। सही बात है। एल्बम तो मैं हाँ 1000 तो कम से कम कहात हूँ, 1000 से तो ज़्यादा ही करे हूँ। एक समय तक गिनत रहा हूँ। कि ये दिन अतना एल्बम होगे, अब 100 होगे, अभी 150 होगे, 200 होगे, लेकिन एक समय के बाद का होइस, अब रोजे तो एल्बम करत रहन, तो एक समय के बाद गिनती बंद होगे, लेकिन कम से कम 1000 करे हूँ, 1000 से ऊपर के तब गिनती नहीं करे हूँ। अब्बड़ अकन गाना, अब्बड़ अकन मया दुलार घलोक मिले हे पब्लिक से। एल्बम में काम करत करत लोगन मन के इच्छा होथे कि हम ह कोनो प्रकार के, काबर हमर करा बहुत कन गाना हो जाथे, तो कोई शो वगैरह भी हम करत हन, तो ऐसे कुछ शो वगैरह करे के मौका मिलिस आप ला? हाँ, मतलब मैं अपन बड़ अकन गलती, मोला आज पलट के देखथों तो गलती के एहसास होथे कि ओ समय ना हमर मन करा समय रहिस। आज शूटिंग हे, काली जुवार शूटिंग नहीं हे, परन दिन शूटिंग हे, नरन दिन शूटिंग नहीं हे। तो जे दिन खाली रहन ना, ते दिन कुछ हमन ला अपन समय के उपयोग करना रहिस हे। लेकिन हमन ओ समय अतना, का बोलथे, एल्बम ला करे में इतना बिधुन रहेन कि बाकी करे के समयच नहीं मिलत रहिस हे। एल्बम के अलावा ऐसे स्टेज शो करना चाहिए रहिस हे, लेकिन ओ समय में ना स्टेज शो भी ज्यादा नहीं होत रहिस, तब वो भी नहीं करत रहेन। आजकल का हे, कलाकार मन के एक बहुत बढ़िया माध्यम हो गया हवे कि अपन रोजी रोटी रोजगार के एक जोरदरहा माध्यम हे कि यदि हम सेलिब्रिटी हवन या हमर लोकप्रियता बढ़ गए हवे, तो लोगन मन, गांव शहर के लोगन मन ह शो के माध्यम ले देखना चाहथे। ये नाम से आप ला ये जिनिस ला मैं पूछे हूँ। हाँ, हाँ। घर के वातावरण कैसे रहिस आपके? ग्रामीण पृष्ठभूमि में आप रहे हो तो कौन गांव के हरव? अउ ओकर बाद शहर कैसे आना होइस? घर में कला के प्रति हमर घर के जोन सियान हे ओकर मन के का रुझान रहिस हाबे? रोक टोक रहिस हाबे, आजादी रहिस, का रहिस? घर में मोर बचपना कैसे होए हे कि मैं हा जब 10 महीना के रहे हूँ, मैं बेसिकली रायपुर के रहने वाला हरों। मोर पापा जी के घर या हमर मन के चाचा, दादा, दादी के घर लाखे नगर रायपुर में ना, वहाँ पे रहिस हे। लेकिन मैं केवल 10 महीना के रहे हूँ, तब मोर पापा जी के मृत्यु हो गए। अचानक, कोई परिस्थितिवश, है ना, तब 10 महीना में मृत्यु हो गए, तो मोर मम्मी हा हमन ला धर के ना कहाँ चल दिस वापिस अपन गाँव, कहाँ, धमतरी हटकेसर, वहाँ चल दिस। अब वहाँ मोर कुछ साल, जो बचपन के 3-4 साल हे, वहाँ बीतिस। लेकिन ओकर बाद ना मम्मी हा के नौकरी लग गई रायपुर में, और रायपुर में नौकरी लग गई तो फिर हमन हा रायपुर आयन। और शुरुआत में बड़ा परेशानी होए, किराए के घर में रहन और हर कुछ दिन में हमन ला किराए के घर ला बदले ल पड़े। और पहली घर बनिस, तो वहू में हमर पहली घर बनिस तो एकदम माटी के खपरा के घर बनिस। और ओकर बाद दूसरैया घर बनायन तो वहू अतेक विपरीत परिस्थिति में घर रहिस कि केवल एके ठक दरवाजा रहिस हे, बाकी खिड़की विड़की घलोक नहीं रहिस। टॉयलेट वगैरह में, बाथरूम में भी कहिंचो दरवाजा नहीं रहिस हे। धीरे धीरे एक एक महीना के पैसा आए तो एक ठक खिड़की लग जाए, एक महीना के पैसा आए तो एक खिड़की लग जाए। ऐसे परिस्थिति में पले बढ़े हों और धीरे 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 करत करत हमर मन के आर्थिक स्थिति भी ठीक होइस और धीरे धीरे हमर मन के मतलब मानसिक स्थिति भी ठीक होइस कि नहीं भैया, थोड़ा सा ठीक ठाक काम करना है। बिल्कुल, संघर्ष आपके जीवन में बहुत रहे हे। हाँ, अब अच्छा बात है कि मोर घर में कभी कोई चीज़ के मनाही नहीं रहिस हे। मतलब एक्टिंग करना है बेटा, कर ले, पढ़ाई करना है बेटा, कर ले। मैं हा पाँचवीं क्लास पढ़ के पास हो रहे हूँ, मैं कहूँ मम्मी मैं हॉस्टल में पढ़ूँ, तो जा बेटा। मतलब मोर घर में मोर डिसीजन लेके कि का करना चाहता, डिसीजन लेके ना भरपूर आज़ादी रहिस। एक संघर्षशील जोन लोकेश जी रहिस ओ समय, भाई जब चारों मुड़ा ले हमला परेशानी परेशानी दिखथे, तो उस समय कुछ सुझे नहीं। इतना संघर्ष होए के बाद भी आप मन अपन कला ला जीवित रखे हो, कला ला आगू बढ़ाए हो। हाँ, हाँ। तो ये कैसे संभव हो पाइस? का अभ्यास करो, काकर काकर सन आप जुड़ाव, का जुड़ाव रहिस, ये सब बात? जैसे नवोदय से मैं थोड़ा सा एक्टिंग सीखे रहे हूँ, वहाँ स्टेज के थोड़ा सा घबराहट ला थोड़ा सा दूर होए रहिस हे। फिर बाहर आया तो मिर्ज़ा मसूद सर के साथ जुड़े हूँ। मिर्ज़ा मसूद सर के साथ जुड़े हूँ तो वही समय मोर एल्बम आगे एक ठक जो दूरदर्शन में आ रहिस हे, वही देख के दीपक चंद्राकर जी बुलाइस। वहाँ मैं हा लोक रंग अर्जुंदा में लगभग 1.5-2 साल तक ना, वहाँ लोक रंग अर्जुंदा के का होथे, प्रोग्राम होथे लोक रंग, तो लोक रंग में ना लगभग 2 साल तक ना रोज रात के हमन कोई ना कोई, मतलब छत्तीसगढ़ के कोनो गांव नहीं होही जहाँ मैं डांस नहीं करे हों। कभी ये गांव में डांस होत, कभी वो गांव में डांस होत, रोज रोज डांस चले मोर। और एकर वजह से थोड़ा पढ़ाई भी दूर हो गए, लेकिन तब भी मैं हा चाहत रहूँ कि पढ़ाई में कुछ अच्छा करूँ। लेकिन तभे का होइस, एक फिल्म के ऑफर आइस और वहाँ से अंदर से तो कलाकार बचपन से रहे हों, नवोदय विद्यालय से कलाकार बना दे रहिस हे छठवीं क्लास से, लेकिन जैसे जैसे आगे बढ़त गए हों, अंदर के कलाकार अउ बड़े होत गिस, और जैसे जैसे बड़े होत गए हों, थोड़ा कलाकारी से पैसा भी आइस, तो कलाकार अउ अच्छा जिंदा हो गए। उस समय मतलब कलाकारी से काफ़ी पैसा आप कमात रहे हो? हाँ, मतलब एकदम काफ़ी तो नहीं, लेकिन हाँ, घर चल जाए उतना कमात रहे हों। अच्छा, ओकर बाद में फिर आप ला फिल्म मिलना शुरू होइस, तो कतेक अकन पिक्चर में आप काम करे हो? फिल्म तो मैं ज़्यादा नहीं करे हों, मैं कारी करे हों, रघुबीर करे हों, मितान 420 करे हों, मोर दुलरवा करे हों, जागो रे करे हों, और मोर मितान ला हमन उड़िया में भी बनाए रहेन, मोर दुलरवा ला उड़िया में भी बनाए रहेन, तो उड़ीसा में भी फिर एल्बम भी करे हों, उड़ीसा में भी बड़कन काम करे रहे हों, ऐसे करके। तो पिक्चर बनाए के, एल्बम बनाए के, लोकेश देवांगन अतेक चर्चित कलाकार, दौर रुकिस काबर? ऐसे करना फिर एकरो कंपाउंड इफेक्ट हरे, कोई एक कारण से दौर नहीं रुकिस। हाँ। अचानक छत्तीसगढ़ी एल्बम बनत बनत हमन अतेक बिजी रहेन कि अउ कुछ सोचे के समय नहीं रहिस। अचानक पायरेसी के दौर आ गे। पायरेसी के दौर आइस, पायरेसी में का हो गे, छत्तीसगढ़ी जो कंपनी वाला मन रहिस, एल्बम बनैया मन ह, ते मन कम बनाए लगिस। अब कम बनाए लगिस, त हमर करा काम थोड़ा कम होए लग गे। और ओकर बाद थोड़ा दिन बाद फिल्म के भी दौर आइस, लेकिन फिल्म मन भी उतना नहीं चलत रहिस। ठीक है, तो जितना चलना चाहिए, जितना दर्शक मन ला प्यार देना हे, उतना समय नहीं मिलत रहिस हे। तो थोड़ा सा ना छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ही थोड़ा सा ब्रेक लग गे रहिस। तो उस समय मैं बॉम्बे गे रहेंव, बॉम्बे में भी कुछ काम करे हूँ, करते रहेंव, करते रहेंव कि फिर दूसरा कुछ अवसर आइस तो फिर दूसरा डहर। नहीं तो का आप ला आर्थिक असुरक्षा महसूस होइस कि छत्तीसगढ़ी फिल्म से अब? एक कलाकार ला ना जीवन भर आर्थिक असुरक्षा महसूस होथे। ये मैं नहीं कहत हूँ, ये हर बड़े से बड़ा कलाकार, हर कलाकार जिंदगी भर ना अपन आर्थिक असुरक्षा से महसूस करत रहिथे। आप मन देखत हो कि कई झन बड़े बड़े कलाकार, बॉलीवुड के घलो कलाकार मन का बोलथे, आखिरी में कई बार बीमार पड़ गए ना तो आर्थिक मदद कर दो। हमरो छत्तीसगढ़ में भी होत रहिथे। ये सब ला देख के मोला बड़ा दुख लगथे। और महूँ ला लगे हमेशा घबराहट कि आज मैं हीरो हो रहा हूँ, आज मैं ठीक ठाक दिखत हूँ, आज बाल है, आज हेल्थ ठीक है, मैं बढ़िया डांस कर सकत हूँ, थोड़ा जवान दिखत हूँ, भविष्य में मोर अगेंस्ट अउ कोई दूसरा हीरो भी आही, मोर उम्र भी हो, तब मोला हीरो के काम नहीं मिली, तब का करूँ? तो हमेशा घबराहट रहे। मैं तो बॉम्बे में रह के ये भी देखे हूँ कि जितना कलाकार है, जितना फिल्म के कलाकार है, तेमन तो साइड बाय साइड कोई ना कोई बिजनेस करत है। इवन सीरियल के कलाकार मन घलोक ना का करथे, पैसा कमा के ना दो चार ठक घर खरीद के रख लेथे और ओला किराया में चढ़ा देथे कि भविष्य में काम नहीं मिली तो किराया से जिंदा रही जाऊँ। तो आर्थिक असुरक्षा तो कलाकार ला जिंदगी भर रहिथे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, छत्तीसगढ़ी एल्बम इंडस्ट्री में वर्तमान में कलाकार ह आर्थिक रूप ले कतक सुरक्षित हावे? आप अपन अनुभव बताओ। येकर ना कोई जवाब ना, सटीक जवाब नहीं है। जे कलाकार ला ज्यादा काम मिलत है अभी, ते आर्थिक रूप से सुरक्षित है। और बाकी जतना कलाकार है, जे मन थोड़ा थोड़ा छोटे छोटे रोल करत है, छोटे मोटे काम करत है, स्टेज शो करत है, ते मन कुछ साल तक तो बढ़िया है, लेकिन ओकर आगे परेशानी होने ही वाला है। लोकेश देवांगन की सोच में मोला थोड़ा से दार्शनिकता के, मतलब, संभाव दिखत हावे। दार्शनिक के रूप में थोड़ा से मैं कहूँ कि आप जीवन ला समझे के, जीवन ला समझाए के एक तरह से आप उदिम करत हावव। कहीं मोला लगत हे कि कोनो न कोनो कोति ले मोटिवेशन वाले कोई बात हवे, तो अइसन आपके स्वभाव में कैसे, शुरू से आप अइसने हवव कि कुछ संघर्ष देखे के बाद में, कुछ परेशानी देखे के बाद में अइसन आपके विचार है? आदमी के विचार ओकर जिंदगी के ना अनुभव से बनथे। और मैं गर्व से बोल सकत हूँ, एक जिंदगी में ना मैं ढेर सारा जिंदगी देख डरे हूँ, एके जिंदगी में अब्बड़ अकन जिंदगी देख डरे हूँ। मैं बहुत उतार भी देखे हूँ, बहुत चढ़ाव भी देखे हूँ, बहुत सफलता भी देखे हूँ, बहुत संघर्ष भी देखे हूँ, अच्छा पैसा भी देखे हूँ और नहीं पैसा भी देखे हूँ। तो जब अतना अनुभव होइस ना, तो का होथे, अतना अनुभव से आदमी अपन जिंदगी में नवा नवा अनुभव प्राप्त करे ल चालू करथे, और वही अनुभव ला आदमी फिर दूसरा से बांटे ल चालू करथे। तो जो दार्शनिकता कहात हो ना, वो एकरे हरे। तो अभी कुछ इच्छा हावे आगू कला के क्षेत्र में कुछ करे के, कि अइसने विराम बिल्कुल, रखो? बिल्कुल, बिल्कुल। अगर कोई अच्छा ऑफर आही, अच्छा अवसर कोई दिही, बढ़िया कहानी के साथ, कोई फिल्म के साथ, कोई एल्बम के साथ अच्छा अवसर दिही, काबर नहीं करूँ? अंदर से कलाकार आज भी हूँ। हाँ, हाँ, और एक कलाकार के अपन एक सपना होथे कि मोला ये टाइप के कोई किरदार मिले, जेला मैं निभाव करके। तो ऐसे कुछ इच्छा है आपके मन में कि मोला ये टाइप के कोई कहानी मिले, ऐसे कुछ बात होवे तो फिर मैं काम करूँ? बिल्कुल, मैं हा बेसिकली हरों एकदम पारिवारिक आदमी और एकदम ठेठ छत्तीसगढ़ी आदमी। तो ऐसे कोई कहानी जेमे परिवार के अच्छा महत्व बतात हो, छत्तीसगढ़ के तरक्की और छत्तीसगढ़िया मन कैसे तरक्की कर सकत हे, ऐसे कोई कहानी होही ना, तेला मैं बिल्कुल करना चाहूँ। छत्तीसगढ़ी लोक कला, छत्तीसगढ़ी लोक संगीत के बात होथे, हम नाचा के बात करथन, हम जतका हमर चंदैनी के बात करथन, बहुत कम एकर फिल्म में उपयोग होवत हे या ज़्यादा उपयोग होवत हे, करना चाहिए, नहीं करना चाहिए, ए बारे में थोड़ा सा आप अपन विचार देते हो। काबर कि हर प्रादेशिक जोन फिल्म बनथे, जोन क्षेत्रीय फिल्म बनथे, वो क्षेत्रीय फिल्म के अपन एक क्षेत्रीयता होथे, एक विशेषता होथे, ए बारे में थोड़ा सा प्रकाश डालते हो। मैं हा 100% ये बात के सपोर्टर हरों कि जहाँ भी जे भी जैसे कल्चर है, जैसे साउथ में देखथन, वहाँ के हीरो मन बढ़िया लुंगी पहन के, धोती पहन के नाचत रहिथे, और वहाँ के गाना मन ना ठेठ साउथ इंडिया के टाइप के होथे। हमर छत्तीसगढ़ भी ऐसने होना चाहिए। यहाँ के आदमी मन ला देख के लगना चाहिए, समझ में आना चाहिए कि यार ये हमर छत्तीसगढ़ी फिल्म हरे। ऐसे टाइप के होना चाहिए। हाँ, समाज आज थोड़ा आधुनिक होत जात हे, पर आदमी छत्तीसगढ़ी फिल्म काबर देखही? अगर हमन उसने हिंदी असन बनात हन तो हिंदी से देख लिही। तो छत्तीसगढ़ियावाद जरूर होना चाहिए और छत्तीसगढ़ी म्यूजिक के तो 100% यूज होना चाहिए और भरमार होना चाहिए। बिल्कुल, संक्षिप्त रूप में जाए के बेरा होवत हे, युवा मन ला का संदेश दुहू आप मन? युवा मन ला एके संदेश दूँ, एके जिंदगी मिले हे भाई। ये जिंदगी ला आप मन या तो उपयोग कर लो या दुरुपयोग कर लो। भगवान हमेशा दो रास्ता देथे, एक थोड़ा अच्छा रास्ता रहिथे और एक ओतेक अच्छा रास्ता नहीं रहे, और जे ओतेक अच्छा रास्ता नहीं हे ते थोड़ा सरल रहिथे, और जे अच्छा रास्ता हे ते थोड़ा कठिन रहिथे। पर हमर दिमाग कोन डहर जाथे, सरल रास्ता ल चुन लेते हो। थोड़ा कठिन रास्ता ल चुनो और जिंदगी ल थोड़ा ज्यादा अच्छा बना लो। लोकेश जी, आप हमर कार्यक्रम में आए हो, अतेक सुग्घर ढंग ले हमर मन ले गोठ बात करे हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। और संगवारी हो, गोठ आथे, गोठ जाथे, गोठ कहाँ सिराथे, गोठ बात करत होगे जाए के बेरा। त अगले शो में हमन फेर मिलबो हमर नवा मेहमान सन। अब देवा बिदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। जोहार।